अस्सलाम वालेकुम, मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, राणा रमज़ान SKR YouTube channel. इस पा आज बड़ी अहम म्हारी थारी बुजुर्ग हस्ती, बुजुर्ग शख्सियत, उरा ज़िला मुल्तान शहर, मुल्तान शहर में डेरा मोहम्मदी में इनका घर है। यो आप घर देख रहे हो और इसकी उम्र तकरीबन 110 साल है। हम इसका नाम पूछेंगे, गाम पूछेंगे और इसका पोता उरा बराबर में बैठा है। तो यो घर है इनका, माशाल्लाह, आप देख रहे हो मुल्तान डेरा मोहम्मदी में। अस्सलाम वालेकुम, क्या हाल है ताया, ठीक ठाक है? वालेकुम सलाम भाई, ठीक ठाक हाल है। नाम क्या है आपका? शुक्रिया अल्लाह। हाजी खान मोहम्मद है। हाजी खान मोहम्मद? हाँ। माशाल्लाह, माशाल्लाह। अच्छा, उम्र कितनी है अपना ताए जी की? 110 साल के करीब है जी। अच्छा, 110 साल उम्र है, माशाल्लाह। अच्छा, हाजी खान मोहम्मद नाम आपका और आपके वालिद साहब का नाम क्या है जी? सुल्तान। सुल्तान? हाँ। अच्छा जी, आपके दादाजी का नाम जी? हैं? आपके दादा का नाम, दादा का? दादा का मीर खां। मीर खां? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, गाम कौन सा थारा? हैं? इंडिया में गाम कौन सा था हरियाणा में? हाँ, चांदी। चांदी? चिड़ी चांदी। ये कौन से जिले में था? हैं? चिड़ी चांदी कौन से जिले में था? रोहतक जिले में। जिला रोहतक था? हाँ। अच्छा, जिला रोहतक था। तहसील कौन सी थी? तहसील? हैं? जिला तो था रोहतक, तहसील कौन सी थी? तहसील गोहाना। अच्छा, तहसील गोहाना, जिला रोहतक, तहसील गोहाना और गांव था चांदी। हाँ, महम का थाना। महम का थाना था, थाना महम का लगा था उठा। अच्छा, जो चांदी गांव था, इसका नाम चांदी या चिड़ी चांदी? हाँ। है ताया, गांव का नाम चांदी था या गेली चिड़ी चांदी भी कहवा थे? बस, चिड़ी चांदी तो देखे ने, नाम न्यू कर लिया ना, चांदी, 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 चांदी करेंगे ना। हाँ। वो नाम जरा वो मिला लिया, चिड़ी चांदी। अच्छा, अच्छा। चिड़ी जड़ में थी ना। अच्छा, चिड़ी गांव अलग था। हाँ, चिड़ी में, हाँ, चिड़ी में तो लोग थे ना, थे भी हिंदू लोग ही थे। यानी चांदी अलग गांव था, चिड़ी अलग गांव था, तो वो बराबर बराबर में थे, जाई तो चिड़ी चांदी लग गए कहण। हाँ, मिलते मिलते। अच्छा, ताया जी, यो बता के यो जो गांव आपका चांदी था, इसके बराबर में कौन से कौन से गांव थे, याद है आपना? रडाना, धनाना, चिड़ी चांदी, रोहतक जिला, महम का थाना। अच्छा, अच्छा, ये गांव थे। हाँ। मालका सुहाना कितनी दूर था थारे गांव था? सुहाना। कासू वाला। मालका सुहाना था दूर है। उधर तो एक बार बारिश होने लग गई, उधर डोरा। और ओ भाई, उधर डांगर डूंगर लियो, उधर भाई, भाई, उधर तो घास चढ़ गई थी इतना। हाँ, चार जने के बीच चला दक्खन। वो मेरे बाजू भाई, उधर तो धूल उड़े थे। दक्खन चला ना, दक्खन में जल जुल गया सारा। अच्छा, अच्छा। अच्छा, ये जो गांव अपना जिस तरह के मालका सुहाना, कानी, कानर, ये कितनी दूर थे? हैं, बस नेड़े नेड़े थे। अंदाजा? हाँ। कितनी उम्र थी आपकी जब पाकिस्तान बना, आप आए उरा? पाकिस्तान बना दिन मेरी तो उम्र थी 20 एक साल की तो। अच्छा, 20 साल उम्र थी आपकी? हाँ। जब पाकिस्तान बना, आपकी उम्र 20 एक साल थी? हाँ। इंडिया में शादीशुदा थी जी। मैं पूछता रहूँगा। असल में वो बात आप सही कह रहे, लेकिन बुजुर्ग हो जा ना, वो हाफजा थोड़ा कमज़ोर हो जा। ये थोड़ी है कि कोई इसमें कोई झूठ। शादीशुदा थे, बच्चे भी थे। हाँ। अच्छा, इंडिया में ही शादी हो गई थी आपकी? हाँ। अच्छा, इंडिया में जो शादी हुई आपकी, तो बालक उठा कितने हो गए थे? बालक तो भाई, एक छोरी थी, एक दो छोरे थे। अच्छा, एक छोरी, दो छोरे। हाँ। छोरे अपना दो जो थे, हाँ। वे इब जीवा? छोरे जीवा इब? हाँ। इंतकाल हो गया, हाँ? अच्छा, छोरे जो आपका बड़ा था, उसका क्या नाम था? किसका? आपके बेटे का, जो इंडिया में ही दो छोरे और एक छोरी थी, तो उस बड़े छोरे का क्या नाम था? अलामेर था एक, अलामेर, नवीद। अच्छा। दो छोरे। एक अलामेर, एक नवीद। हाँ। वो तो दोनों अभी हैं। हाँ? ये दोनों तो अभी दूसरी से हैं ये। पहले वाली फौत हो गई थी, बाबे की बेगम। नहीं, जो ये नाम बता रहा, एक का नाम अलामेर, हाँ। एक का नवीद। जी, ये दूसरी बेगम से जी, पहले वाली तो फौत हो गई थी। नहीं, इनकी उम्र कितनी है अलामेर और नवीद की? अलामेर की होगी कोई 45 साल होगी, 50 साल होगी। अच्छा। और जो नवीद है उसकी उम्र होगी कोई 32-35। यानी अलामेर और नवीद ये तो उरा आके शादी करी, उरा हुए। यानी ये थोड़ा नाम उनका बताना था, ये बता दिए इनने। हाँ, वो बोल रहा है। वो जो उठा पहली औलाद थी, उसका इंतकाल हो गया। हाँ, इंतकाल हो गया। जो इंडिया में शादी हुई थी, बेगम का भी। वहीं पैदा हुए थे, फौत हो गए थे। अच्छा। फिर बेगम भी फौत हो गई थी। अच्छा, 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 सही। अच्छा जी, यो थोड़ा बताओ आप, पाकिस्तान का जब ऐलान होया तो आपका जो गाम था उसमें थम बैलगाड़ियों में आए, ट्रेनों में आए पाकिस्तान? हाँ, रेल में आए थे। रेल में आए थे? हाँ, रोहतक से बैठे थे रेल में। हाँ। आन के खानेवाल उतरे थे। अच्छा, रोहतक तै रेल में बैठे और रेल आपने खानेवाल लेके आई। अच्छा जी। खानेवाल कैंप लग रहा था। खानेवाल में कैंप लग रहा था। सही, सही। अच्छा, ये जो वाल्टन जो कैंप था उरा और साहिवाल कैंप में कोनी थम रहे? काफ़ी तो कैंपों में भी रखे वाल्टन और साहिवाल, लेकिन थम खानेवाल उतारे। वाल्टन कोनी रहे? खानेवाल तो भाई मैं तो अपना रेल का इंजन काट कर दे दे, बड़ा हमें बैठे रेल में। अच्छा। बोला, "भाई क्यों बैठे हो? चल जाओ, बैठ जाओ, कैंप लाग रहा है, बैठ जाओ।" अच्छा। कैंप में खाई रोटी। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, वो जो गांव था आपका चांदी, हाँ। वो चांदी गांव में कितनी मस्जिद थी? मस्जिद कितनी थी गांव में? मैं, तीन मस्जिद थी। तीन मस्जिद थी। हाँ। थारा जो घर था उठा, पक्का घर था, कच्चा घर था थारा? हमारा घर है। हाँ। हाँ, घर तो हमारा अल्लाह का शुक्र है, शुरू दिन के पक्के कमरे थे। एक कमरा बनाया था पक्का, उसमें ली आले लाग गए थे, कहनी है ली आले थे भाई। हाँ, और गाम गुम में और कच्चे कोठड़े थे। हाँ। अच्छा। एक कमरा बनाया था बाबा ने, उसके जरिए थे ली आले कह के, ये ली आले थे। अच्छा। पक्की है ली। अच्छा, भैंस कितनी थी? हाँ? भैंस कितनी थी थारे घर? भैंस थे। भैंस, भैंस, जानवर, बकरी, गां, हाँ, कटड़े, कटड़ी। लेने फिरे थे। अच्छा। हाँ, 10-10 भैंस चरा करते रात ने भी, दिन में भी। अच्छा। हाँ, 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 फिर उसने जोहड़ में गेर देते, जोहड़ में माखी मुखी लग गई ना, माखी अच्छा। चिबड़ दे। अच्छा। जोहड़ में सारा के मैं इतनी नाश्ती बाहर रखते हैं, माए पानी में डूबी रहती। हाँ। अच्छा, अच्छा। जमीन कितनी थी थारा, जमीन? जमीन तो भाई 12 बीघे थी। अच्छा, 12 बीघे। तो थी हमारी थी सारी जमीन तो हमारी ही थी। 12 बीघे कितनी हुआ? तकरीबन 6 किल्ले बने। ये तो याद कोनी इसके। याद नहीं करे, जमीन ज्यादा थी म्हारे को। जमीन ज्यादा थी, याद कोनी। बता भी रहे कि जमीन म्हारे पे थी ज्यादा। थारा जो गाम था चांदी, उसमें अपना तकरीबन हिंदू कितने घर थे हिंदुओं के? हिंदुओं के घर थे, हमें अजान दिया करते मगरब की, हाँ। एक शक बताया करते। हाँ। वो हमने उठा तो बता के दिए थे, काट दिए थे। अच्छा। मतलब उठा बहन तो हमारी अजान के वक्त यो टाइम तुमने क्यों ले रखा? हाँ, हाँ। सही। वो शक बताओ तो एक शक सा, ओ, रो, के करे, बेचारा के बोलना। हमने उठा तो काट दिए थे भाई। यानी जब उठा मस्जिद में अजान देव करा थे, तो कुछ शरारती हिंदू आके वो जो है ना, अपना वो बजाओ करा थे, ये जो अपना शक, यानी तुर्रा वो के बीन बजावा थे। बीन सी थी। अच्छा, फिर वो थमने छेते? हाँ, मैं काट दिए, उठा तो बजा दिए। अच्छा। वो अपने खेतों में बस के जाके। अच्छा, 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 अच्छा। अच्छा, वे जो बजावां थे, कौन सी बिरादरी थी उनकी, कौन थे वे? वे थे रे, वे हिंदू राजपूत थे। हिंदू राजपूत थे, वे जो बजावां थे? हाँ। अच्छा, अच्छा, उनकी वहाँ तो म्हारा उनका फैसला होया भई तमने टेम क्यों लिया सै यो? अच्छा। यो तो टेम म्हारा है पक्का मुसलमानी। अच्छा। वे बोले, म्हारा कोई टेम टाम नहीं है, म्हारा जी करे जी बजाओ। फिर थमने छेते में? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, वे जो ताया जी जो वे थे, वे हिंदू, वे भी थारी ए गोत के थे? हाँ, वे हिंदू थे, हमें मुसलमान थे, राजपूत। नहीं, राजपूत तो आप हो, वे भी हिंदू राजपूत थे या कोई और बिरादरी? राजपूत थे। राजपूत थे। हिंदू रह गए। इब थारी गोत कौन सी? आपकी गोत कौन सी है? हैं? गोत कौन सी है आपकी? गोत? हाँ। वो तो चौहान गोत था, मैं जानू। नहीं, नहीं। हाँ, हाँ। भूल रहे हो? हैं? भूल रहे हो, गोत थारी याद कर, कौन सी थी? चांदी आलों की गोत कौन सी थी? कौन सी गोत है थारी? पंवार है जी। पंवार गोत है। जी। अच्छा, यो आपका के लगा जी? दादा लगते हैं। दादाजी। तो असल में दादाजी के कुछ याद नहीं है, क्योंकि उम्र ज़्यादा है और पाकिस्तान बनन तै पहले ही शादी हो गई थी और पाकिस्तान बनन तै पहले, यो तो 20 साल उम्र बता रहा, लेकिन यो बता रहा कि बालक भी थे, तीन बालक हो चुके थे, तो इस हिसाब तै इसकी उम्र पाकिस्तान बनन तै पहले 30 साल तै ज़्यादा थी। ज़्यादा थी। हाँ जी, 30 साल तै ज़्यादा उम्र थी। और यो गोत हमने पूछी, यो चौहान बता रहे, लेकिन पोता बता रहा कि म्हारी पंवार गोत, और वो भी वाकई सही बात है, चांदी आलों की गोत तो पंवारे है। अच्छा जी, गोत थारी पंवार है, पंवार। हाँ। हैं? हाँ। पंवार है? हैं ताया जी? हाँ जी। गोत कौन सी है थारी? गोत? हाँ। गोत भाई। हैं? पंवार गोत है थारी। हाँ। अच्छा, यो थोड़ा बता कि उस गांव में, चांदी में हिंदू कौन कौन सी बिरादरी बैठी थी? हिंदू। तो भाई। हिंदुओं में जिस तरह बाणिए हुआ, बाणिए थे? हाँ, हाँ। हैं? इस तरह में ज्यादा दो तीन गोत गात थे ना, वो म्हारी अजान होई थी, वो एक शक बता करते। अच्छा। हमने वो उठा के काट दिए गाम में। वो नाम याद है उनके जो काट दिए थे? हाँ, हमने अपने फिर खेतां में बस गए पर। नाम याद है उनके कोई? हाँ। के के नाम थे? नाम का नहीं बेरा, इतनी लंबी कहानी। नाम को नहीं याद? हाँ, हाँ। अच्छा, आपकी उम्र तो उठा 30 साल थी, नाम भी याद कोनी, को बालक थे आप? हाँ ताया जी। अरे हमने हिंदुआं से के मतलब था, नाम नूम उनका गोत पूछा, चौहान पूछा, वो नहीं हुई थी भाई। हिंदू राजपूत थे, हमें मुसलमान राजपूत थे। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, नाम याद कोनी। अच्छा, यो बताइए कि ये ओठा उस गांव में बाणिए थे, बाणिए? हैं? हाँ, बाणिए हमारे गांव में। हाँ, हाँ। थे। हाँ। जिनकी दुकान हो, जो ये सौदा सादा बेचा। वो परचूनी सौदा बेचते थे, वे हाँ। मेहर की दुकान थी। अच्छा। मेहर की दुकान किराया पे लेके। अच्छा। और भाई वे परचूनी सौदा बेचते थे। अच्छा, अच्छा, अच्छा। कोई नाम याद है बाणिए का? ना। सौदा सादा कदी लेण जांदे हो, कोई खाण पीण की चीज, बालक? हाँ। के नाम था बाणिए का? है दादाजी? हाँ। कुछ याद है? ना। कोनी नाम याद? तो ये बामण थे थारे गाम में, बामण? हाँ। बामण थे थारे गाम में, बामण? बामणा का घर भी होगा एक आधा। होगा नहीं, याद कोनी। मिले लोग बस रह गए। अच्छा, अच्छा, अच्छा। ये तो ये थारे गाम में ये अपना मलक थे, मलक, शेख, मलक, लोहार? शेख, सैयद, मुगल, पठान। हाँ। हाँ। थे? हाँ, ये थे। ये कितने घर थे? ये बस, ये 10-5 घर। उनके नाम याद हैं? ना। तो इंडिया में के करा करा था तो काम? भैंस चरावा था, बकरी चरावा था, ऊँट चरावा था? हाँ, अपनी दुकान किरावा पर लेके चलावे थे। मैं किरावा जमा हुआ था। हाँ। बाणिया का बता रहा है। बाणिया जो है, उसकी दुकान थी, वो मस्जिद की दुकान बाणिए तै किराए पर दे रखी थी। जी। मैं यो पूछूं कि आप जो के काम, खेती बाड़ी करो थे, भैंस मूस, क्योंकि काफी भैंस चराओ करा थे या खेती बाड़ी करा थे? खेती बाड़ी करा थे। दुकानदारी तो रांगड़ करा ही कोनी थे। हाँ भाई। हैं? 80 मन चने होए थे, 90 वाली साल में 80 मन चने होए थे। अच्छा, 80 मन चने होए थे? हाँ। तो बड़ी फसल है, 80 मन चना होना बड़ी बात है। हाँ जी। बिल्कुल। पांच कोठे भर गए थे। पांच कोठे? पांच थे ना मेरा बाप और हाँ। पांच भाई थे, पांच कोठे न्यारे न्यारे भर गए थे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, थोड़ा चना होया था। चने बहुत होए थे। तो चने जो होए थे थारा, तकरीबन 80 मन चने होए, तो इसका मकसद जमीन ज्यादा थी थारा। तो इब जिब चने होए थे, तो मैं यो कहूँ, कदी कदार कोई भैंस चराण भी बिक जा करो थे खेत में, या उठा पढ़े थे, तालीम हासिल करी थी उठा? तालीम, हाँ, बिल्कुल, थोड़ी बहुत करी थी मैंने। पढ़े थे, स्कूल में पढ़े थे उठा? कौन? आप उठा स्कूल में पढ़े थे? ना, मैं नहीं पढ़ा। अनपढ़ थे? हाँ, अनपढ़ था मैं। तो काम के करो करो थे उठा, घर का? खेती बाड़ी का ही काम था। खेती बाड़ी करो थे? ये पांच कोठे चनिया के भरते थे। अच्छा। किस्से भरे थे। हाँ। खेती करा थे, भरे थे। हाँ, पांच कोठे चनों के भर गए। हाँ। अच्छा। पांच भाई थे मेरा बाप पर। अच्छा। मैं बस रात दिन बने रहे थे। अच्छा। वो काम छोड़ दिया, उस पर लाग गया, वो छोड़ दिया, उस पर लाग गया। अच्छा, अच्छा, अच्छा। मैंने थका थे। ये उरे चांदी के थारे, चांदी गाम के कहाँ कहाँ बैठे हैं पाकिस्तान में? हाँ। थारे गाम के कहाँ कहाँ बैठे हैं चांदी के? दो तीन जगह बैठे थे। हाँ भाई। कित बैठे? ये बैठे थे खिंड मिंड हो रहे थे भाई साहब। जी? खिंड मिंड हो रहे, कोई किते, दो घर किते भी के, दो किते भी के, किते भी के। अच्छा। कोई जगह नहीं। उरा जमीन थमने कितनी मिली जमीन? हाँ। पाकिस्तान जिब आ गए, तो हाँ। ओठे की जो जमीन छोड़ के आए थे, उरा ता जो हिंदू सिख चला गया, उन थारी जमीन जागीर घर मिले, और सिखों ने जो छोड़ी, उरा फिर हिजरत कर के आण आले, उन भी मिली है, किसी ने कम, किसी ने ज्यादा, पूरी तो नहीं मिली। थमने कितने की जमीन मिली थी उरा? जमीन अल्लाह का शुक्र है, 10 बीघे। कितनी मिली थी? 12-12 बीघे। 12-12 बीघे मिले थे उरा, हैं? अच्छा, अच्छा। भाई कितने बताए थे ताया जी ने? भाई ये तीन थे जी। तीन भाई? जी, जी। अच्छा, तीन भाई, इसका तो नाम हो गया, के नाम, मोहम्मद खान? हाजी खान मोहम्मद। हाजी खान मोहम्मद। और हाजी खान मोहम्मद जो सब तै बड़ा है, सब तै छोटा था या बिचरला? छोटा था, तीन भाई। सब तै छोटा था तीन भाइयों में हाजी खान मोहम्मद। बाकी इस तै बड़े थे? जी, दो बड़े थे। दो बड़े, उनका इंतकाल हो गया उरा। उनका इंतकाल हो गया। उनका के नाम था जी? इसका? आपके जो भाई, जो दो बड़े भाई आपके हैं, उनका नाम के था? एक का करमू था। हाँ। एक का तैयब था। अच्छा, एक करमू को हाजी करम शेर और तैयब को हाजी तैयब अली कहते थे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो उनकी औलाद है इब? है। करमू की और उसकी, आपके भाइयों की औलाद है? हाँ। वह कहाँ रहवा? वो भी इधर ही रहते हैं। अच्छा, उरे रहवा। एक तो फोत हो गया हाजी करम शेर का। अच्छा। बड़ा बेटा फोत हो गया, छोटा जिंदा है। अच्छा, अच्छा। इसी तरह हाजी तैयब अली का बड़ा बेटा फोत हो गया, छोटा जिंदा है। सही, सही। बाबा हाजी खान मोहम्मद के दोनों जिंदा हैं। सही। सही। भाइयों, यो देख लो, तकरीबन नाम है हाजी खान मोहम्मद, उम्र इसकी तकरीबन यो बता रहा कि पाकिस्तान बनन तै पहले कोई 30-35 साल थी उम्र, यानी 100 साल तै ज़्यादा उम्र है। तो यो हाफजा थोड़ा कमज़ोर है, पूछा है, कुछ समझ में नहीं आंदी, थोड़ी थोड़ी बतावा है बात। और यो इसका पोता बैठा। तेरे वालिद का नाम भाई? हाजी यूसुफ। हाजी यूसुफ। दादे का नाम? हाजी तैयब अली जी। हाजी तैयब अली, हाजी तैयब अली जो इनके बड़े भाई थे, आपका दादा था वो, जी, जी, सही है ना जी? बिल्कुल ऐसे ही। हाजी तैयब अली इनके बड़े भाई, आपके दादाजी थे। जी, बिल्कुल ऐसे ही है। हाँ जी, तो यो आपके दादा हैं, आप खुश नसीब हो, खुशकिस्मत हो। उमरा आज कराया जी? कितने उमरे कराए? तकरीबन कोई तीन एक उमरे कर रखे हैं, दो हज कर रखे हैं। अच्छा जी, माशाल्लाह, तीन उमरे, तीन उमरे, दो हज, दो हज करे, तीन उमरे करे, माशाल्लाह, नमाज भी पढ़ा, तस्बीह भी ले रहा। और यो इत कित भाई के बात सै, यो बांगर लहजा है। एक मैं करूँ, जिस तरह थारी बोली, म्हारी बोली, प्यारी बोली, सोहनी बोली, खड़ी बोली, खरी बोली, नर्दक की, खादर की, बांगर की, बागड़ की बोली, हरियाणवी, मेवाती, मारवाड़ी, राजस्थानी बोली, ये एक ही बोली, राजे महाराजों की बोली। राजपूत, गैर राजपूत, 8 करोड़ तै ज़्यादा पाकिस्तान में, 40 बरादरी हैं इसमें। और इंडिया में तो मुस्लिम, गैर मुस्लिम, राजपूत, गैर राजपूत, यो 60 करोड़ तै ज़्यादा है बोलण आले। तो यो इत कित लहजा है, यो रोहतक का लहजा है जो बात कर रहा। ताऊ जी, यो थोड़ा बता के जिब पाकिस्तान बना, थम उरा आए, खानेवाल आए थे, हैं? हाँ। खानेवाल आए, तो उरा खानेवाल जो आए, उरा कोई परेशान तो नहीं करे किसी ना? परेशानी तो भाई न्यू बनी थी। अगवा लोग हो गए खिंड में। हाँ। कोई दो घर की तोड़े गए, दो घर की तोड़े गए, परेशानी तो न्यू बन गई थी। अच्छा, अच्छा, अच्छा। वो अंग्रेजां का वक्त की कोठी बन रही थी ना। हाँ। वो उनमें बैठे पड़े, कई महीने पड़े रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। सही। अंग्रेजां की कोठी थी। अच्छा, अच्छा। तो भाइयों, यो देखा, इब इसका यो पोता है, यो अपना हाजी खान मोहम्मद, या इसका घर है, इनके काफ़ी घर हैं। तो इस तरह इब हम लाइव भी थोड़ा आवेंगे। ये वीडियो हमने इस करके बनाई कि थोड़ी पहले ताज़ा इंटरव्यू एक हो जा, ताकि समझ में सही आवा बात।